ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रधानमंत्री जनजाति आदिवासी न्याय महाअभियान पीएम जनमन के चलत प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के 1 लाख लाभार्थी मन बर पहला किस्त जारी करही। प्रधानमंत्री के आह्वान ले मंदिर तीर्थ स्वच्छता श्रमदान कार्यक्रम के चलत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर अउ केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह ह बालको के श्रीराम मंदिर परिसर म साफ सफाई अभियान म होइन शामिल। अउ महासमुंद पुलिस ह ओडिशा सीमा म लगे सिंघोड़ा थाना जगह म एक ठिन गाड़ी ले करीबन 5 करोड़ रुपया मूल्य के सोना बरामद करके पांच झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रधानमंत्री जनजाति आदिवासी न्याय महाअभियान पीएम जनमन के चलत प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के 1 लाख लाभार्थी मन बर पहला किस्त जारी करही। ए मौका म ओमन एक कार्यक्रम ले लाभ मिलइया मन संग गोठबात घलो करही। पाछू बछर नवंबर म पीएम जनमन के शुरुआत समाज के सबले कमजोरहा जनजाति समूह मन के सामाजिक आर्थिक कल्याण बर करे गे रिहिस। पीएम जनमन के उद्देश्य सबले कमजोर जनजाति समूह मन ला बुनियादी सहूलियत देवाना हे। एमा सुरक्षित आवास, साफ पीए के लइक पानी, सुग्घर पढ़ई लिखई, स्वास्थ्य अउ पोषण, बिजली, सड़क संचार असन सहूलियत अउ टिकाऊ आजीविका के मौका उपलब्ध कराना शामिल हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आह्वान ले मंदिर तीर्थ स्वच्छता श्रमदान कार्यक्रम के चलत केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह आज कोरबा जिला के बालको स्थित श्रीराम मंदिर परिसर म स्वच्छता अभियान म शामिल होके ए जगह के साफ सफाई काम म अपन सहभागिता दीन। संगे राम मंदिर म पूजा पाठ करके देश अउ प्रदेशवासी मन बर सुख, शांति, समृद्धि अउ खुशहाली खातिर मंगल कामना करिन। एखर पहिली काली कोरबा म केंद्रीय राज्य मंत्री ह पंचायत अउ ग्रामीण विकास ले जुड़े अधिकारी मन के समीक्षा बैठका लीन। ओमन जिला म मनरेगा, एनआरएलएम, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, भू अभिलेख आधुनिकीकरण, वाटरशेड, अमृत सरोवर समेत आने योजना मन के समीक्षा करिन। केंद्रीय मंत्री ह जिला म चार, चिरौंजी, केला अउ पपीता के उत्पादन बर प्रोत्साहित करे के संगे पंचायत मन ल मजबूत बनाए के सोच प्रयास करे के निर्देश दीन। श्री सिंह ह सरकारी आवास समेत इच्छुक किसान मन के आवासीय परिसर म चार, चिरौंजी के पौधा लगाए के निर्देश दीन। ओमन आजीविका मिशन के चलत नारी परानी मन के भागीदारी तय करत मवेशी पालन, फलदार पौधा लगई समेत कई ठिन लाभदायक गतिविधि ले जोड़े बर किहीन। ओमन गौठान मन म नवा आर्थिक गतिविधि संचालित करे के दिशा म प्रयास बारे म घलो सुझाव दीन। उहें, एनटीपीसी अउ बालको के सहयोग ले आजीविका वाले गतिविधि ला बढ़ाए बर जोर दीन। अवइया 29 जनवरी के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सातवां परीक्षा के चर्चा कार्यक्रम बर अब तक ले 2 करोड़ 26 लाख ले जादा पढ़इया लइका मन रजिस्ट्रेशन करा डरे हें, जउन ह एक ठिन रिकॉर्ड हे। शिक्षा मंत्रालय ह पाछू महीना 12 दिसंबर ले ए बछर 12 जनवरी तक छठवीं ले 12वीं कक्षा तक म पढ़इया लइका मन के संगे शिक्षक अउ अभिभावक मन ले घलो ए कार्यक्रम म भाग ले बर माई जीओवी पोर्टल म ऑनलाइन आवेदन मंगाए गे रिहिस। मंत्रालय ह बतइस कि ए पोर्टल म मिले प्रश्न के आधार ले 2050 झिन प्रतिभागी चुने जाही। ए प्रतिभागी मन ला एक ठिन विशेष किट दे जाही। ए किट म प्रधानमंत्री के किताब एग्जाम वॉरियर्स ले हिंदी अउ अंग्रेजी एडिशन के संगे प्रमाण पत्र दे जाही। ए बछर प्रधानमंत्री के संग 4000 ले जादा पढ़इया लइका मन गोठबात करही। ए कार्यक्रम दिल्ली के भारत मंडपम म होही। केंद्र सरकार योजना मन के फायदा लोगन मन तक पठोए के उद्देश्य ले प्रदेश भर म विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन करे जात हे। इही सिलसिला म संकल्प यात्रा वैन राजनांदगांव के शंकरपुर पहुंचिस। शिविर के शुभारंभ सांसद संतोष पांडेय ह करिन। उहें, मुंगेली जिला के लोरमी नगर पंचायत म आयोजित शिविर म उप मुख्यमंत्री अरुण साव शामिल होइन। ए दौरान उमन केंद्र सरकार के योजना मन ले संबंधित आने-आने स्टॉल के अवलोकन करिन अउ हितग्राही मन ल चेक अउ सामग्री बांटिन। एती बिलासपुर जिला के पताईडीह, जैतपुरी, सोंठ अउ बिटकुला गांव म घलो संकल्प यात्रा के चलत शिविर लगाए गिस, जिहां लाभ पाए हितग्राही मन मेरी कहानी मेरी जुबानी के जरिया योजना मन ले उंखर जीवन म आए बदलाव के जानकारी बतइन अउ प्रधानमंत्री ला धन्यवाद किहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। बिलासपुर म आज भूकंप के हल्का झटका महसूस करे गिस। मंझनिया बेरा आए भूकंप के तीव्रता रिक्टर स्केल म 3.1 आंके गे हे। भूकंप ले कोनो जगह नुकसान होए के खबर नइ हे। मौसम विभाग के मुताबिक मंझनिया गौरेला पेंड्रा मरवाही समेत मध्य प्रदेश के अमरकंटक अउ अनूपपुर जिला ले लगे गांव म भूकंप के झटका महसूस करे गिस। भूकंप के केंद्र बिलासपुर के करीबन 50 किलोमीटर उत्तर म सिलपहरी डांड जमड़ी के बीच रिहिस। महासमुंद पुलिस ह ओडिशा सीमा ले लगे सिंघोड़ा थाना जगह म एक ठिन गाड़ी ले करीबन 8 किलो सोना बरामद करे हे, जेकर कीमत करीबन 5 करोड़ बताए गे हे। ए मामला म पुलिस ह पांच झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। जिला के पुलिस अधीक्षक राजेश कुकरेजा ह बतइन कि सीमावर्ती थाना क्षेत्र म पुलिस अउ साइबर सेल के टीम डहार ले सल्लग चेकिंग करे जात हे। इही दौरान रेहटी खोल चेक पोस्ट म एक ठिन गाड़ी ले सोना के बिस्किट अउ पत्ती बरामद करे गिस। 22 जनवरी के अयोध्या म श्री रामलला प्राण प्रतिष्ठा रामोत्सव के मद्देनजर छत्तीसगढ़ म जिला अउ विकासखंड स्तर म भक्तिमय सांस्कृतिक कार्यक्रम राखे जाही। राज्य शासन ह एखर बर सबो विकासखंड म करीबन 1 करोड़ 14 लाख रुपया जारी कर दे हे। ए राशि ला कलेक्टर के माध्यम ले संस्कृति विभाग के चिन्हारी पोर्टल म पंजीकृत मानस मंडली मन ला दे जाही। बलरामपुर रामानुजगंज जिला म आज ले तातापानी महोत्सव शुरू होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए महोत्सव के शुभारंभ करिन। महोत्सव के पहली दिन मुख्यमंत्री कन्या सामूहिक विवाह योजना के चलत 400 जोड़ा बिहाव सूत्र म बंधिन। ए दौरान मुख्यमंत्री ह तातापानी के तपेश्वर महादेव मंदिर पहुंचिन अउ पूजा पाठ करके प्रदेशवासी मन के समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। रईपुर के नेहरू उद्यान म काली ले तीन दिवसीय फल, फूल अउ सब्जी प्रदर्शनी शुरू होइस। कृषि मंत्री रामविचार नेताम ह ए प्रदर्शनी के उद्घाटन करत किहीन कि फूल मन के खेती समेत आने नवा तकनीक ले फसल उत्पादन म उत्कृष्ट काम करइया किसान मन ल सम्मानित करे जाही। संगे लाभकारी अउ मुख्य फसल मन के चिन्हारी करे बाद एला बढ़ावा दे जाही। कार्यक्रम म श्री नेताम ह फल, फूल अउ सब्जी प्रदर्शनी के विजेता प्रतिभागी मन ल सम्मानित करीन। तिल सकरात यानी मकर संक्रांति के उपलक्ष्य म संस्कृति विभाग डहार ले आज रईपुर के पुरखौती मुक्तांगन म पतंग उत्सव राखे गे रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पतंग उड़ा के ए उत्सव के शुभारंभ करीन। ए उत्सव म 12 ठिन राज्य के प्रतिभागी मन हिस्सा लेइन। कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ल मकर संक्रांति के शुभ अवसर ले प्राण प्रतिष्ठा तक सबो धर्म स्थल मन म साफ सफाई करे के आह्वान करे हे। ए कड़ी म आज रईपुर के वीआईपी रोड स्थित श्री राम मंदिर परिसर ले सफाई अभियान शुरू करे गिस। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले आग्रह करीन कि सबो झिन मन अपन तीर तखार के धर्म स्थल, मंदिर, गुरुद्वारा म साफ सफाई करें। ओमन किहीन कि अयोध्या म राम मंदिर प्राण प्रतिष्ठा के दिन 22 जनवरी के रतिहा घरो घर दिया जलावंय अउ अइसन उपाय करें, जेखर ले पूरा वातावरण राममय हो जाए। कार्यक्रम म संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह घलो संबोधित करीन। लोगन मन ल सड़क सुरक्षा बर जागरूक राखे खातिर काली ले प्रदेश भर म सड़क सुरक्षा माह के आयोजन होही। ए दौरान लोगन मन ल ट्रैफिक नियम के जानकारी दे बर सबो जिला मन म प्रशिक्षण शिविर, कार्यशाला, सेमिनार अउ नेत्र जांच शिविर समेत कई ठिन कार्यक्रम राखे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रधानमंत्री जनजाति आदिवासी न्याय महाअभियान पीएम जनमन के चलत प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के 1 लाख लाभार्थी मन बर पहला किस्त जारी करही। प्रधानमंत्री के आह्वान ले मंदिर तीर्थ स्वच्छता श्रमदान कार्यक्रम के चलत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर अउ केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह ह बालको के श्रीराम मंदिर परिसर म साफ सफाई अभियान म होइन शामिल। अउ महासमुंद पुलिस ह ओडिशा सीमा ले लगे सिंघोड़ा थाना जगह म एक ठिन गाड़ी ले करीबन 5 करोड़ रुपया मूल्य के सोना बरामद करके पांच झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।